पंडित जी, हम सुनले बाड़ी की माता रानी के दरबार में जे केहू मन्नत लेके आवेला ओकर मन्नत जरूर पूरा होखेला। हाँ बेटा, तू बिल्कुल सही सुन ले बाड़ा। तो पंडित जी, हमहू आज एगो मन्नत लेके आइल बानी। उकाबा ने की हम एगो लड़की से प्यार करेनी। अच्छा बेटा, तो ई बात तो हर समस्या ना पंडित जी, हमार समस्या ई ना बा। हमार समस्या ई बा कि हमके उनका नाम तक पता नहीं खे। तो बेटा इमे हम तोहर कोनो मदद नहीं कर सकत, काहे कि हम पुजारी बानी, कोनो लाभ गुरु ना। अरे पंडित जी, रउआ महान बानी, कदरदान बानी। हम तो कहत बानी रउआ ई गांव भर के ना पूरे देश के आन बान शान बानी। उ कहा ना बेटा, उ तो हम बरले बानी। बाकी हम तोहर मदद कैसे कर सकीले? उ लड़की के देखले बाड़ा? अरे ओकर कद काठी कैसन रहल? मोटी रहल कि नाटी रहल? लंबी रहल या कि गोर या करिया रहल? पंडित जी, हम उनकरा बारे में ढेर तो नहीं जानत, लेकिन हम इतना जरूर कह सकेनी कि लंबाई में वो 5 फीट 5 इंच रहे, वजन में वो एकदम टाइट रहे, देखला में वो एकदम वाइट रहे। वो हमारे जिंदगी में ऐसे ना आई जैसे वो कोनो लड़की ना, वो कोनो डायनामाइट रहे। वाह बेटा, तू कितना बढ़िया वर्णन कर रहल बाड़ा। बाकी जो ना लड़की के बारे में तू बात कर रहल बाड़ा ना, ओसनका लड़की एक गांव में एके गो बा। के बा पंडित जी? वो हम बानी। पंडित जी, माता रानी के दरबार में हम सुनले रहली कि मन्नत जरूर पूरा होखेला, पर इतना जल्दी मन्नत पूरा हो जाई वो हमरा के पता ना रहे। ज्यादा नाटक करे की जरूरत ना बा, हमरा के सब पता बा। हम कई दिन से देख रहल बानी, तू हमार आते जाते पीछा कर रहल बाड़ा। देखी, हमके तोहार नाम तो पता नहीं खे, लेकिन हम अपने नाम के आगे तोहार नाम लिख सकीले। का हम अपनी शादी के कार्ड पे तोहार नाम लिख ली? लिख सकेला, लेकिन कार्ड के अंदर ना, कार्ड के बाहर। दुल्हन की जगह ना, मेहमान की जगह। पर काहे? आखिर का कमी बा हमरे अंदर? अच्छा खानदान से बानी, पढ़ल लिखल बानी, और सब हमके कहेला कि हम बहुत हैंडसम भी बानी। देखा, हम तोहर और अपन दोनों के टाइम बर्बाद नहीं के कइल चाहत, और हमकी प्यार व्यार के चक्कर में नहीं के पड़े के बा। हम वही शादी करब जहाँ हमार बाबूजी कहिए। अरे ये कहाँ चल गई? अपन नाम का बतौला हा? शेखर। नाम तो सुन ही हो खब। शेखर? अरे हमरे घरे जब गाय भैंस चरावे जाला ना, तो उना के नाम शेखर है। बोल ना, तो क्या हम अपन सार न बनोली ना, हमरो नाम शेखर ना। कुछ सोचे था नहीं कहा? कुछ ना। दुर्गेश्वरी देवी और प्रताप सिंह के नाम तो सुन ले हो खब। दुर्गेश्वरी देवी के बेटा हुआ? हाँ दुर्गेश्वरी जी, जिनकर 500 एकड़ जमीन, 4 गो राइस मिल, 20-20 गो ट्रक और पता न कितना दुकान और का। जी, इतना तमोक नहीं के पता, पर हम उन्हीं के बेटा हैं। हाय देखी, रउरा आपन संपत्ति के बारे में कुछ पते नहीं के, और हमरे माई के देखी, दूसरा के जमीन जायदाद ट्रक गाड़ी मिल सब पता बा हमरे माई। ठीक है। ए बेटा, तू एजा का करे आइला हा? जी, भगवान के आशीर्वाद से नाम शोहरत सब हमरे लगे बा, बस एगो प्यार करे वाली चाहिए। 25 साल लेट कर देला है बाबू। अरे भाग्यवान, हाय मेहरारू खोजे आइल बाड़े। माई ना, माई तो इनके पास पहले से बिया। रउआ चुप करी। ए बेटा, तू चाहत का बाड़ा? देखी, हमरा के घुमा फिरा के बात करे ना आवेला। ई घर में एगो लड़की बाड़ी, हमरा के उनका नाम तो नहीं पता, पर हम उनकरा खातिर हम अपन नाम और पहचान सब भुला सकीले। ये बानी वो लड़की।
जब से हम इनकरा के देखले बानी हम खुद के भूल चुकल बानी। दिन रात बस इनकरे बारे में ही सोचत रहे नहीं। अच्छा 3 दिन से ना हम कुछ खा पावता नहीं और ना ही कुछ पी पावता नहीं। और जब हम इनकरा से अपने प्यार के इजहार कही नहीं तब पता चलल कि कपड़ा तो अपने मर्जी से खरीदे ली, लेकिन शादी तो अपने बाबूजी की मर्जी से करी है। यही खातिर हम रउआ के पास चले नहीं। हई हमार कार्ड है और एमे ई हमार नंबर है। हम जाना तानी कि बेटी के जिंदगी के इतना बड़ा फैसला लेहल आसान ना होला। रउआ अपन टाइम ली और जब रउआ के लाग जाई हम रउआ के बेटी के खातिर परफेक्ट बानी। हम के नंबर पे फोन कर दें। हम अपने माई बाबूजी के साथे आ जाए शादी के बात करे खातिर। ठीक बा? एजी अरे भवानी तू एजा काहे हम यहाँ ना आ सकिनी? काहे ना? ये तोहरा घर बा। ली चाय। आज हमके चाय ना नमकीन खाए के मन बा। अरे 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 बेटा छोड़ा, अरे बेटा छोड़ा, अरे हम तहार बाप है, प्रेमिका ना। बाबूजी रहुआ वो कहाँ गईली? ऊ के क्यों ना बाबूजी। अच्छा अच्छा माना तनी बेटा कि तू बहुत जवान हो गई बड़ा, बाकी तालाब और स्विमिंग पूल में कुछ तो फर्क समझा।